केदार सितु धाल कि नेपाल भाषा साहित्य ख्यलय् चिरपरिचित नां खः। वय्कःया निगू उपन्यास नाप धकं धयावः, ख्वाः पात व घाःत स्याः मचाःगु स्वंगू बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। वय्कःया चर्चित बाखं मध्ये छपु ज्वना वया, गुगु बाखनय् थौंया नेपाःया समाजय् खनेदुगु मयइपुगु, अले मनय् तिक्क मिंगु घटना कुलातःगु खनेदु। न्यने, बाखंया शीर्षक दु, वय्कः मन्त। बाखं थथे दु। सुथ न्हापां खबर वल, वय्कः मन्त। वय्कःयात म्हस्यूगु ला तामदुनि, तर वय्कःलिसे स्वापू धाःसा बांलाक गथे चिने धुंकूगु खः। वय्कःयात छगू भति पसलय् म्हस्यूगु खः। गुबलें गुबलें छसांछाय् सालीगु लोभं पासापिं लिसे अथे सुलिमय् वनीगु खः। तर वय्कः धाःसा सुलिंया नियमित गाः जुयाच्वन। तर वय्कलं अय्लाः हे त्वनीगु अथेसें ला मखु, ई छायेगु हिसाबं जक सुलिमय् वइगु खः। थ्व वय्कःया हे धापू खः। अय्लाः फुगु वा मचाः थें सुलिमय् वनीबलय् ई फुगु नं मचाः हं वय्कःयात। उकिं ई छायेगुया लागि जक न्हिं छकः सुलिमय् वनीगु हं। सन्ध्या काय् जुलिक हे बुरासुपाखे न्ह्याःवनाच्वंगु थःगु म्हयात प्याखं पाः काय्काः वय्कलं थःगु तुतियात भतिपाखे लुया यंकी। मत्वंसे च्वने मफु थ्यंक ला मजू हं वय्कःयात। तर अय्लाः त्वनेबलय् छगू कथंया मज्जा जक मखु, न्हिच्छिया त्यानु नं लं हं वय्कःया। अथे धकाः छेँय् ज्या नं छुं दुगु मखु हं वय्कःया। तर अथें च्वनाः नयेगु नं छगू कथंया परिश्रम हे खः हं, मानसिक परिश्रम। वय्कःया खँय् दार्शनिक अभिव्यक्ति खने दःसां वय्कः दार्शनिक धाःसा मखु हं। ल्याय्म्बलय् निट्सेयात, बुद्धयात व छम्ह निम्ह मेमेपिं दार्शनिकतय्त भति भति ला ब्वनातयागु दु हं। निट्सेयात ब्वनाः वय्कः हिटलरपाखें प्रभावित नं जूगु खः हं। बुद्धयात ब्वनेबलय् धाःसा हिटलर भचा बुलुल हं। तर बुद्ध व हिटलरया कर्मक्षेत्रय् पाःगुलिं धाःसा निम्हं थःथःगु थासय् पाच्छ्यः जू थें ताल हं। वय्कलं मुसुं न्हिलाः धाइगु, गुबलें बुद्ध हे तःधनीगु, गुबलें हिटलर हे तःधनीगु, झीत ला सकलें माः थें च्वनाहइगु। अले वय्कः मज्जां न्हिलीगु। वय्कःया न्हिलाय् भचा भचा व्यंग्य नं सुलाच्वनीगु। वय्कलं बुद्धं थें चीबर हे पुना जुइ मफु हं। अले मोहनीबलय् खा तक हे स्याये मफुम्हय्सिनं हिटलरया लँ गथे ली फइ धयादीगु। तर वय्कःयात थःम्हं ब्वनापिं फुक्कं यः हं। तर थःगु एकान्तिकताया खँय् धाःसा थः बुद्धलिसे नं सःती हं, हिटलरलिसे नं सःती हं। थथे धाइबलय् वय्कलं मफु मफु थःगु आन्तरिक पीडा सुचुकाच्वं थें ताइगु। धायेत ला वय्कलं थःके छुं हे पीडा मदु धाइगु, आनन्दं जीवन हनाच्वनागु दु धाइगु। काय्पिन्सं इलय् ब्यलय् ध्यबा छ्वया हयाच्वंगु हे दु हं, गुबलें गुबलें म्ह्याय्चां नं ध्यबा छ्वया हः हं। वय्कःयात सुथय् नयाः बहनी छु नयेगु धइगु समस्या मदु हं। अझ ला थयेत हे नं गाः हं। तर वय्कःयाके ध्यबा थयेगु बिचाः धाःसा अपाय्सकं मदु हं। थ्व उमेरय् थये माःगु आवश्यकता नं ला मदु हं। काय्पिं थःगु कमय् बहः हे लाः, म्ह्याय् नं बिया छ्वये धुन हं। आः सुया लागि थयेगु हं? गुबलें गुबलें वय्कलं जिगु बिलया नं ध्यबा थःम्हं हे पुलाबीगु, थौं जिगुपाखें का नि धयाः। म्वाःल धकाः कर यात कि गुबलें थौं काय्नं ध्यबा छ्वया हःगु धकाः धाइसा, गुबलें थौं म्ह्याय्नं ध्यबा छ्वया हःगु धकाः धाइ। थथेकथंपिन्त थःगु ध्यबां नकेबलय् वय्कःयात आत्मसन्तुष्टि वः हं। अझ ला जिगु उमेरया ल्याखं स्वयेगु खःसा जि वय्कःयात थः काय् थें च्वं हं। वय्कलं जितः थथे धाइबलय् जितः मछाःसिनं च्वनावः। अथे बौ धाये ल्वःमलिसे अझ ला वइगु हे ध्यबां थथे भति च्वनाः नयेत। गुबलें गुबलें ला वय्कः पिहां वने त्यय्काः जितः स्वयाः कन्हय् वयेगु मखु ला धकाः धयावनी। जितः वय्कःयात नापलायेत जक हे जूसां न्हिं छकः अन वने वने धइथें जुइगु। वय्कः अथे हे 7 दति दत जुइ। वय्कःया जहान मदु 10 दति दत जुइ हं। निम्ह काय् दु हं, छम्ह विदेशय् ब्वं वंम्ह, अन हे विदेशी मिसालिसे ब्याहा यानाः थात हं। छम्ह काय् धाःसा ब्याहा याये धुंकाः विदेशय् वनाच्वन हं। वय्कःया म्ह्याय् छम्ह नं दु हं, पिने च्वनाच्वंम्ह मिजंलिसे ब्याहा यानाः व नं थौंकन्हय् विदेशय् हं। थथे काय्पिं नं म्ह्याय् नं बुराबुरी मांबौपिं निम्हय्सित वानाः थःगु लँ लिनाः पिहां वंसेंलि वय्कःया जहानं थःपिं नं काय्पिंलिसे पिने च्वं वने धकाः धाःगु खः हं। कलाःया जिद्दयात पने मफयाः तःधिम्ह काय्यात पौ छ्वयाः वये धाःबलय् काय्नं लच्छि च्वनेत वा धकाः धयाहल। चिधिम्ह काय्नं कमय् बमलाः नि धयाहल। तर ध्यबा धाःसा निम्ह काय्नं नं मदिक्क छ्वयाहः हं। अनया 100 जक छ्वयाहःसां थनया 7000 4000लं मयाक थ्यं हं। उकिं वय्कःयात ध्यबां गुबलें हे सिसिकं मधाः हं। म्ह्याय्नं अन हे च्वं वा धकाः मधाःगु मखु हं। तर थः हे काय्पिन्सं ला लहित थाकु चाःबलय् करिके काय्नं लहित उसि मचाइ ला धकाः थःपिं हे मवना हं। छखे पेन्सनया ध्यबा व हे वः, मेखे काय्‌पिन्सं नं धिबा द्वःबदँ छ्वया हयाच्वंगु दु धइथें वय्‌कःया मन त्याकाच्वंगु 10 दँ ति न्ह्यः कलाः सिसेंलि भचा क्वतुन हं। अनंनिसें पेन्सनया कमाइ जक मखु, जिन्दगी नं पेन्सनया जिन्दगी म्वानाच्वनागु हं। म्वाय् ला अन हे गाये धुंकूगु खः हं। कलाः सिसेंलि वय्‌कलं थःत तसकं याकःचा अनुभव याना हं। अय्‌लाः त्वनीगु बानी नं अनं हे न्ह्याःगु हं। सुम्क क्वथापालय् च्वनाच्वनीगु स्वयाः ठ्याक्क पिहां वनाः निम्हस्वं मुनाः अय्‌लाः त्वनीबलय् तसकं न्ह्याइपु हं वय्‌कःयात। धर्मकर्म व द्यःपाखे ला वय्‌कःया ध्यान हे मवं हं। थन्थाय् वयाः वय्‌कःयात निदँसया बिचाः हे यःताल हं। द्यः दःसां आःतक ला सी हे धुंकल जुइ हं। उकिं वय्‌कःयात भजन मण्डलीइ दुहां वनीगु मति हे मवं हं। वय्‌कःया बिचाःयात कयाः छम्ह निम्ह ज्वलिंज्वःपिं बुरातय्‌सं ला वय्‌कःयात अस्यंम्ह बुरा नं धायेगु याः हं। अले लँय् नापलाःसां मखं छु यानावनीगु हं। उकिं वय्‌कःयात सुलुमय् वनीबलय् तसकं आनन्द वः हं। मनया फुक्क क्लेश तनावं थें जू हं। मोक्ष हे प्राप्त जू थें नं च्वं हं। छन्हु वय्‌कलं चान्हय् छाति भचा चस चस स्याः थें जुल धकाः धयादीगु खः। काय्‌पिन्त मेल छ्वइबलय् डाक्टर बांलाक क्यँ धकाः धयाहल हं। उखुन्हु वय्‌कलं छेँय् सु सु दु धकाः न्यनादिल। जिं बाः दु, मां दु, कलाः दु, काय् छम्ह व म्ह्याय् छम्ह नं दु धया। जिगु लिसः न्यनाः वय्‌कलं तसकं भाग्यमानी का जक धयाः सुम्क च्वनादिल। तर वय्‌कःया खँय् धाःसा जि सहमत जुइ मफुत उखुन्हु। जि याकःचिगु नेपाःया धिबाया कमाइ नं म्वायेत गुलि थाकु धइगु वय्‌कलं छु स्यू? छेँया न्हिथंया भुतू सुतां लाकेत तकं गुलि स्याप स्याप धइगु वय्‌कलं छु स्यू? जितः ला उबलय् वय्‌कलं आम नेपाःमितय्‌त व्यंग्य नकूल धइथें नं ताःगु खः, तर वय्‌कलं थ्व खँ ताःहाकः साला मदी। अथे ला वय्‌कः अप्वः खँ ल्हाइम्ह नं मखु, माक्वं अप्वः नवाये म्वाः। तसकं भाग्यमानी का खँ तकं जितः तिक्क मिंकूसां जिं वय्‌कःयात थुकिया प्रतिक्रिया धाःसा मबिया। छन्हु वय्‌कलं प्रसंगय् मदय्‌क त्वाक्क धयादिल। जिं उखुन्हु भाइयात छाय् भाग्यमानी धयागु धाःसा नि, भाइयात आः थथें छुं जूसा खिचा सी थें छता सी ला माली मखु नि। वय्‌कःया खँग्वः खँग्वलय् करःया पीडा व्यक्त जुयाच्वंगु ताल। ख्वालय् भयया किचः खनेदु। वय्‌कः सीत ला मग्याः हं, तर हानं मदयाः सी माली धकाः धाःसा ग्याः हं। छाति चस चस स्याः धाःगु चान्हय् लाखे चच्छिया वय्‌कःया जान म्हन हं। काय् म्ह्याय्‌पिन्त सरखुन्हुया मेल याना छ्वया हं। वय्‌कःया जहानं सीत्यंकाः वय्‌कःयात धाःगु हं, छिगु न्ह्यःने सी दयाः जितः तसकं आनन्द जुल। वय्‌कःया नं अथे हे सुयां न्ह्यःने आनन्दं सीगु इच्छा हं। तर वय्‌कलं धाइगु, वय्‌कःया थ्व इच्छा पूवनी ला मवनी ला? वय्‌कः मरुगु क्वथाय् कम्प्युटर अथें चलाच्वंगु दु हं। कम्प्युटरया इमेल, मेसेज सेन्ड वयाच्वंगु दु। बाखं थुलि हे क्वचाल।